রাস্তাটা হচ্ছে না বলে আমাদের হাওড়া মেট্রো দেখো বাবা পার হবে। হ্যাঁ এই যে ব্লু লাইনটা এটা ভিতরে যাচ্ছে कोलकाता मेट्रो रेल आपके स्वागत জানায়। कोलकाता मेट्रो रेल आपका स्वागत करती है। रेल अब प्रवेश करते चलेছে হুগলি নদীর তলদেশে। मेट्रो रेल सुरंग होते कुछ ही क्षणों में ये ट्रेन হুগলি नदी के नीचे मेट्रो रेल सुरंग में प्रवेश करेगी। আপনারা রয়েছেন মাটির 30 মিটার গভীরে। ওপর দিয়ে বয়ে চলেছে গঙ্গা। প্রভাব করুন সেই রোমাঞ্চ। आप 30 मीटर गभीर में ऊपर से बहती गंगा रोमांच का अनुभव करें। ভারতের কোন বড় নদীর তলদেশ দিয়ে গড়ে তোলা প্রথম রেল সুড়ঙ্গ যা যুক্ত করেছে শতাব্দী প্রাচীন দুই শহর कोलकाता और हावड़ा के ईस्ट वेस्ट मेट्रो कॉरिडोर की ये सुड़ंग एक प्रमुख नदी के नीचे भारत की पहली रेल सुड़ंग है जो सदियों पुराने दो शहरों कोलकाता और हावड़ा को जोड़ती है। এটি নির্মাণের সময় লেগেছে মাত্র 66 দিন। इसे बनाने में केवल 66 दिन लगे। नदी पथ को अतिक्रम করে আমরা প্রবেশ করলাম কলকাতায়। নদী পার करके हम कलकत्ता में दाखिल हुए। 24 জুন থেকে শেষ মেট্রো পরিষেবা রাত্রি 11টার পরিবর্তে রাত 10টা 40 মিনিটে কবি সুভাষ